न्यूज़ 36 एक जिम्मेदार चैनल हे, जेन कोई भी खबर दिखाए ले पहिली ओकर पूरा पड़ताल करथे। दरअसल मीडिया म ए तरह के खबर लगातार आत रहिस हे कि कांकेर के एक क्वारंटाइन सेंटर म 550 रुपया प्रति किलो के दर ले पताल खरीदे जावत हे। हमन सीधा विक्रेता ले जानना चाहेन कि एकर पीछे के सच्चाई आखिर का हे। सुनो जरा ओकर का कुछ कहना रहिस। हेलो, हाँ जी, माँ भगवती सब्जी भंडार से बात हो रही है? जी, जी। जी, आपकी एक खबर में ये चली है कि क्या सही में, मैं दरअसल न्यूज़ 36 से बोल रहा हूँ, जी। एक जानकारी चाहिए थी जी। कि वो जो टमाटर वाली जो बात मीडिया में चल रही है, उसकी सच्चाई क्या है? क्या वो 1 कैरेट का है या फिर 1 किलो का है? कैरेट का है सर। कैरेट का है? जी। चलिए ठीक है, क्योंकि सच्चाई सामने आनी चाहिए ना। बहुत सारे जो मीडिया वाले हैं वो जबरदस्ती का इस तरह का चला रहे हैं। जी, होता क्या है ना कि लोग सही जानकारी के बिना तुरंत चला देते हैं, है ना? जी, पूछना चाहिए उन लोग क्या है, कैसे है। हाँ, वही तो, बिना पूछे। 30 किलो, 20 किलो, 40 किलो सब्जी जा रहा है तो 1 किलो टमाटर नहीं लगेगा। 1 किलो टमाटर तो आजकल एक दो परिवार उन लोग भी खा जाते हैं। जी, जी, जी। बता दें। चलिए, बहुत बहुत धन्यवाद, ये जानकारी आपने साझा की। तो ये रहिस हे वो 550 रुपया प्रति किलो के पताल खरीदे के सच्चाई। उम्मीद हे कि जो सच्चाई हे वो सब तक सामने आइस होही। तो आपो मन से ये अपील हे कि कोई भी बात ला शेयर करे से पहिली ओखर जांच पड़ताल जरूर करो। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।